तो नमस्कार प्रणाम। हम गीतकार वकील कुशवाहा आप सबके अपना चैनल कवि की रचना में स्वागत करत बानी। आज एगो बहुत ही सुंदर पुराना ट्रैक देवरा ढोंडी चटना बा। यही ट्रैक पे एगो जानदार होली का मैटर लेके आयल बानी। उम्मीद बा आप सबके बहुत अच्छा लगी। एकदम फुल एंड फ्री बा, एक एक केहू भाई गा सकेला। तो लिहल जा, ज्यादा समय न लेते हुए सीधे आपके गाना सुनाओ तनी। देवरा ढोंडी चटना बा ई ट्रैक बा। और देवरा ढोंडी रंगले बा, देवरा ढोंडी रंगले बा, पिसना कठौती कसन लेबा, देवरा ढोंडी रंगले बा, देवरा ढोंडी रंगले बा। तो अंतरा सुनल जाए हुस टाप बा। तू बड़ा बहरा डलले बा गहरा, रंगवा बरियारी से घर में ले जाके जबरी सुता के अपना मोट पिचकारी से। तू बड़ा बहरा डलले बा गहरा, रंगवा बरियारी से घर में ले जाके जबरी सुता के अपना मोट पिचकारी से। और नहरी जवानी के उफन लेबा, देवरा ढोंडी रंगले बा, देवरा ढोंडी रंगले बा। तो दोस्तों आप लोग के कैसन लगल है? लास्ट अंतरा वही के मिली जे गाने के गावल चाहता। तो जबरदस्त तुरंत कमेंट करेंगे और व्हाट्सएप का नंबर शो कर दो, उसे संपर्क करके आप ये गाना के पूरा ले सकिना फ्री, एकदम कोनो चार्ज नहीं के। ऐसे नहीं सुंदर सुंदर मैटर यदि आपके लिखवाओ बात तो नंबर से संपर्क करके मामूली चार्ज देके कैसनो गाना हमसे लिखवा सकीला। तो फिर मिले एगो जानदार शानदार मैटर के साथ। तब तक खातिर जय हिंद। आप बनल रही हमारा चैनल कवि की रचना में।